जोहार, राम राम संगवारी हो। हमर कल्चर में आप मन के स्वागत हे। अउ आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा से हो, अउ आप मन के कृपा से मैं भी बहुत अच्छा से हूँ संगवारी हो। संगवारी हो, आवा जानथन विस्तार से कि फेंकू ला छोड़े के वजह का रहिस हे पूनम गोस्वामी के। तो लगे रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो, आप मन ला विस्तार से बताथन कि फेंकू ला काबर छोड़िस पूनम गोस्वामी। तो संगवारी हो, जहाँ तक है आप मन ह जानत हो कि यूट्यूब में देख सकते हो सामने में ये दोनों के जोड़ी बहुत ज़्यादा कमाल करत हे। हर एक लोगन ला पसंद आवत हे। जे भी सर्च करत हे पूनम अउ का बोलते फेंकू के वीडियो ला ही देखना पसंद करत हे। काहे कि संगवारी हो, इकर वीडियो कॉमेडी अउ जितना सैड हे, रोना धोना और प्यार जो भी हे, बहुत ही प्यारा इकर मन के कंटेंट रहिथे, बहुत ही अच्छा रहिथे। तो एकर वजह से लोगन मन ला भा जाथे एकर वीडियो ह। तो एकर छोड़े के वजह का रहिस हे, एला आप मन विस्तार से जानो। काहे कि पूनम गोस्वामी साथ में काम करत रहिस हे फेंकू के, और एमन पति पत्नी के रोल बहुत अच्छा से करे संगवारी हो। अब इकर बीच में अनबन होए के का कारण रहिस हे, ये सब कुछ तो हमन आखिरी में जानबो और आखिरी में बताबो। तो एक से बढ़ के एक वीडियो अभी इकर मन के आए हे संगवारी हो, जहाँ तक सर्च लेवल में इकरे मन के सबसे ज़्यादा चलत हे। और अभी फिलहाल साथ में ही देखे ला मिले रहिस हे इकर दोनों के जोड़ी ला टीना टप्पर में, जो अभी विवाद चलत हे, है ना। तो टीना टप्पर में बहुत ही प्यारा दोनों के रोल रहिस हे, जो होटल वाला सीन रहिस हे, है ना। तो संगवारी हो, ओकर बाद आथन पूनम गोस्वामी के। तो साथ में काम करत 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 संगवारी हो, इंसान ऐसे जगह पहुंच जाथे जहां ओला थोड़ा से भी अगर वैल्यू मिले के चालू हो जाथे, थोड़ा से भी आगे आए के चालू हो जाथे ना, जैसे जनता के सपोर्ट तो मिलतेच हे, दोनों ल मिलत हे फेंकू अउ पूनम ला। तो अब जैसे मूवी में आए के बाद, टीना टप्पर मूवी के आए के बाद अब पूनम गोस्वामी ला अउ नया मूवी में काम करे के मौका मिलिस। अब फिलहाल अभी एक नया मूवी आए हे, ओला आप मन ला नेक्स्ट वीडियो में बताऊँ। लेकिन अभी ये बहुत ज़्यादा गंभीरता वाला बात है कि पूनम काबर छोड़िस फेंकू ला, है ना। तो चर्चा में यही चलत हे कि कैसे छोड़ दे, और आप मन ये वीडियो में देख सकत हो। आप मन ला एक बात बोलना चाहूँ मैं, हाँ, कि तो संगवारी हो, रही बात ये है कि पूनम गोस्वामी छोड़िस काबर। तो जब भी कोई इंसान ऊंचा लेवल में पहुंच जाथे ना संगवारी हो, तो अपन जो भी कोई भी आदमी रही ना, ओकर ऊपर ध्यान नहीं दे। का है कि एक ला अगर काम मिलत हे, जरूरी नहीं है कि दोनों ला काम मिले, है ना। अगर हीरोइन के रोल मिली पूनम गोस्वामी ला, तो जरूरी नहीं है कि फेंकू ला भी हीरो के रोल मिले, काहे कि कॉमेडियन टाइप के, वो कॉमेडी ज़्यादा करथे, है ना। तो संगवारी हो, यही वजह रहिस हे कि पूनम फेंकू ला साथ में नहीं रख सकिस और आसानी से छोड़ दिस। रही बात संगवारी हो बड़े पर्दा के बात बोले जाए, तो बड़े पर्दा में अगर कोई ला हीरोइन के रोल मिल गई या फिर पिक्चर में काम मिल गई, तो फिर वो इंसान फेंकू तो का अपन खुद के माँ बाप ला भुला जाथे भैया। तो फिर ये छोटे मोटे कौन सी बातें है ना। तो वीडियो ला आप मन देख लो कि खुद ना का बोलत हे। एक चीज आप मन ला बताना चाहूँ कि यहाँ तक के सफर तय करना सब अपन मेहनत से ही पहुँचथे। तो आप मन से मैं एक अनुरोध करूँ कि बिल्कुल, मतलब, बाकी क्रिएटर मन ला तो नहीं जानो कि ये जितना ये अभी अफवाह फैले हे ना कि फेंकू ला काबर छोड़ दिस, धोखा काबर दे दिस, संगवारी हो, ये बोले वाला बात है। कोई इंसान इतना वो नहीं है कि जो साथ में काम करे तो ओकर बाद में छोड़ दी, है ना। तो ये सब अफवाह बात है। पूनम हा फेंकू ला नहीं छोड़े हे, उकर एक टीम हे जिहाँ मन मिलजुल के काम करथे संगवारी हो। अउ फिलहाल अभी जितना आथे ना कमेंट कि फेंकू और पूनम पति पत्नी है का, ये तो अभी ओपन नहीं हो है कि का ये मन सही में है कि नहीं है। लेकिन हाँ, ये बात है कि पूनम गोस्वामी है ना, फेंकू ला नहीं छोड़े है, अभी भी साथ में काम करथे वो मन हा। और ये सब अफवाह जितना फैले है ना, वो बेकार है। और रही बात, अभी अच्छा अच्छा मूवी करत हे, चलो किस्मत के बात है भाई कि कोई गरीब इंसान जो यूट्यूबर है, यूट्यूब में छोटे छोटे वीडियो बना के फिर जनता ला इतना अच्छा रिस्पॉन्स देना, इतना अच्छा हंसाना, इतना अच्छा अपन परफॉर्मेंस देना सामने वाला ला, तो सब ला भाथे संगवारी हो। एकर वजह से सब जनता के आशीर्वाद है कि आज पूनम गोस्वामी मूवी में लीड हीरोइन के काम करत है, है ना संगवारी हो? तो आशा करत हूँ आप मन ला ये सुन के बहुत अच्छा लगिस होही कि पूनम गोस्वामी फेंकू ला नहीं छोड़े, अभी भी साथ में ही काम करथे ओमन ह। रही बात मूवी के, तो फिर भाई मूवी तो अपन अपन किस्मत के बात है ना संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस ये जान के, ये जरूर कमेंट में बताओ। और तब तक के लिए अपन ख्याल रखो। लव you all guys, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।